जय सेवालाल, गोरमाटी से राम राम, म तमार जाधव सिन्नू नायक, 7 टीवी गोर बंजारा। ये मिना 10 तारीखेर दाड़ गुरु पौर्णमी दाड़ आपण गोरूरो भगवान संत श्री तपस्वी रामराव बापू पैदा हुयो जो पण दाड़ो छ, जे सारू रामराव बापूर जयंती हर एक तांडेर माई, हर एक मलकेर माई आचो ग्रांडगा सेलिब्रेशन करणो। हनुच बंजारा काशी पौरादेवीर माई भी अबकान घणे आचो सेलिब्रेशन करेवाळा छ बापूर जयंतीन। तो हर एक पुजारी, साधु संत लोग पौरागड़ेन जाणो, बापूर दर्शन लेणु कन केतान तमने सेन मार हात जोड़तान विनती छ। आपण गोर समाजेन अतरा सदारो करन कतो, अतरा आंग लाय करन कतो, एकज एक रामराव बापू। रामराव बापू सेवालाल महाराजेर बारे में प्रचार करतो हुयो, हर एक तांडे तांडेन मर्या मायाड़ी सेवालाल महाराजेर गुड़ी भंदाताणीन इदे आड़ी हनु प्रतिष्ठा करन को छ। हमाकन भी बापूर हातेती बेटी जो कोणीन मूर्ति छ। हमार तांडो बिचकुंदा भद्राल तांडा, कामारेड्डी जिल्ला, तेलंगाणा ती ई संदेश छ कि बापूर आपण सेवेन दर्शन लेणु। बापू जिंदा हेतो जना हर एक मनक्या गेते पौरागड़ेन। हनुच बापू छेनी करन केतान आपण केले रेचा, बापू आपणे साथे मा छ, जे सारू बापूर समाधि कन मातो टेकताणीन आशीर्वाद लेणु। जो जो रामराव बापूर आशीर्वाद ले उंदेन अजी आचोच विये। जो बापू पग मेलन गोजत से धन्य धन्य छ, सेन आचो हुयो जो कोणी छ। तो आपण रामराव बापून न भूलणु। पौरागड़े ती संदेश छ कि हर एक मनक्या पुजारी नोन, महाराज लोग, साधु संत आणु कन केतान पौरागड़े ती भी संदेश छ। हनुच मैं भी आपण 7 टीवी गोर बंजारा सामे ती मार भी रिक्वेस्ट काई करन कतो आपण बापूर सेवेन दर्शनेन जामा अन बापूर दर्शन लेमा। तो एती नांग कती पाणी पड़तो कोनी जना पौरागड़ेन जाताणीन बापूर दर्शन लेलेन आय करन कतो बापूर आशीर्वाद एती आचो पाणी पड़ जात जना ती खेतारी पेर देते। तो अभी भी से पालकी काढेन आवच वड़ी महाराष्ट्र ती, कर्नाटक ती, घणे मलके मलके ती आवच, जे सारू आपण भी पौरागड़ेन जाताणीन आशीर्वाद लेणु कन केताणीन तमने सेन मार हात जोड़ताणीन विनती करतो हुयो म तमार जाधव सिन्नू नायक। धन्यवाद। जय सेवालाल।